ए बिंदोल के दाई, बिंदोल कहाँ हे वो? कहाँ रही? घर में फ्री फायर खेलत बैठे हे। ए टूरा ह ना, दिन में फ्री फायर खेलत रहिथे। बला ओला। एती बर खेत के तीरा भाजी सबके टोर टोर लानत हवय। अब एह घर में घुसर के भारी फ्री फायर खेलत हे। बला ओला, खेत ला राखे बर जाही। हाँ जी, बलात हँव। अरे बिंदोल, बाहर आ रे, तोर बाबू बलात हे। का होगे वो, दिन भर चिल्लात रहिथव? एक कन फ्री फायर खेले नहीं देवा। अरे जल्दी बाहर आ रे, तोर बाबू भारी गुस्सा में हवय। अरे का होगे गा? दिन भर चिल्लात रहिथे कुकुर टाइप के। ए, देख ले तोर बेटा ला, कुकुर कस चिल्लात हे कहत हे मोला। अरे अपन बाबू में इसने बात करबे रे। देख ना वो, अभी फ्री फायर में बूयाह होने वाला रहिस मोर। एती तुहर चक्कर में हार गेंव ना मैं। देख तोर बेटा ला, दिन भर फ्री फायर, दिन भर फ्री फायर। अउ कुछु काम बुता ही नहीं हे एखर तो। त का काम करहूँ त गा? जा खेत ला राखबे, तिवरा भाजी सब टोर टोर के लानत हवय। जा अपन संगी डेमचू ला बला ले, त दुनों के जाबो राखा खेत ला। मोर निपोर नहीं जाय राखे बर। अरे तहीं अपन बेटा समझा वो, मैं नहीं समझा सकंव। अरे जा ना रे, खेत के पार में बैठे बैठे खेलबे मस्त फ्री फायर। हाँ, बात तो ठीक कहत हे। मस्त सुसिंद्र खेत के पार में बैठे बैठे फ्री फायर खेलहूँ मैं। अले ठीक हे, जात हँव। जा जल्दी जा, भाजी टोरइया मन के समय हो गए हे। हव ना गा, जात तो हँव। सुन ना भाई डेमचुल, नया साल आने वाला हे, त पिकनिक के कुछ प्लान हवय धन नहीं? पिकनिक में जाबो ना यार। फेर भिंदोल कहाँ हे? एहू बाबू ह तिवरा उरा राखे रखे देथे, मोर दिमाग खराब हो गे। कइसे, का हो गे बे भिंदोल? काखर बर जी कउवा गे? अरे देख ना भाई डेमचुल, बाबू ह तिवरा राखे बर भेज दे मोला। अबे खेत उत ला छोड़ बे, ए मेर बैठ। नया साल पिकनिक के प्लान बनाथन। अबे खेत नहीं जाहूँ तिवरा देखे बर, त बाबू मोर नगद के मारही बे। चला पहिली हमर खेत ला देख आथन, तेखर बाद पिकनिक के प्लान बनाथन। मैं ह नहीं जांव भाई, तुहर खेत बिकट दूर में हवय, थकासी लगथे बिकट। चला न यार, तुहर बर 5 रुपया के मुर्रा मिर्चा लेगहूँ मैं। हाँ, अइसे का? चल त फेर। अउ केतना दूर में यार तुहर खेत ह? ज्यादा दूर नहीं यार, ए दे बस तीरे में हवय। हाँ, थक गे भाई, मैं अब नहीं जा सकंव। अबे चल न बे, तहूँ एक कन तो बाँचे हो दे। दू खेत के ओ पार में हवय हमर खेत ह। भाजी टोरे ला आबे वो, भाजी टोरे ला आबे ना, मोरे गाँव के ओनिहारी मा, मोरे गाँव के ओनिहारी मा। आय, तुमन कोन ए बे? हमर खेत में दू झन हवय ते मन। अरे, वो तो भाजी टोरइया असन दिखत हे रे। अरे हाँ भाई, सही में रे, कोन ए भाजी टोरत हे हमर खेत में रे? राह, उखर मंजल तो मैं बतात हूँ अभी। चला बे जल्दी। जल्दी जल्दी टोर बहिनी, फेर खेत वाला मन आ जाही। हाँ हाँ, सही कहत हच, जल्दी जल्दी टोर। अउ अगर खेत वाला मन आ जाही त कइसे करबो? खेत वाला मन आही त भागबो, कइसे करबो? कइसे टूरी हो, खेत में का करत हव? देखत नहीं हस टूरा, भाजी टोरत हन तेला। अरे त काबर टोरत हव? साग रांधे बर टोरत हन रे, काय बर टोरबो? त हमर खेत में काबर टोरत हव? का? तुहर खेत ए? हाँ, हमर खेत ए। अब कइसे करबो बहिनी? अब कइसे करबो का, कुछ तो बहाना मारे लगही। का करंव, का करंव, का करंव? हाँ, आइडिया। देख तो रे, तोर पीछू ले बेंदरा गे। कहाँ हे, कहाँ? भाग बहिनी, भागो। कहाँ जाहा टूरी हो, रुका। आज तो तुहा मजा मैं बतात हँव। त हमर भैया मनीष ठाकुर बगरपारी से, सागर मानवी निशु पटेल सर्रा पलारी से, तीरथ राम वर्मा खपरी नानघाट से, राज यादव रसोटा पलारी से, सुनील सोनी अकलतरा नवापारा मोरा से, समीर यादव, ललिता यादव, शिवा मिर्झा कुकुरदी कला जोंधरा से, रुपेश, दीपेश, नितेश, ये सब यादव परिवार से, शीतल चौहान पचपेड़ी कोरबा से, तुषार रात्रे सरारीडीह से, जीनू राय रायपुर से, पूनाराम सिन्हा तिपनी से, उत्कृष्ट गीत लहरे, मनीष बंजारे कोरबा बरपाली से, बिंदु कुमार पटेल बहतरा से, नीलू सेन, संजू प्रधान सराईपाली से, राजू सिन्हा से, रोशन साहू मोटिवेशनल, अंकुर ध्रुवंशी झलाप से। त संगवारी हो, आज इतके झन बस के नाम लेथन, जेखर नाम छूट गे होही, ओखर नेक्स्ट वीडियो में नाम लिए जाही। त फिर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, रुका, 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 मोर बिहाव वाला वीडियो ला बनाओ धन नहीं बनाओ, ए नीचे कमेंट बॉक्स में बतावा। अइसन में फेर हमन ओ हिसाब से स्क्रिप्ट तैयार करबो।